अस्सलाम वालेकुम। अज असी ऑमलेट पैक कंदासी। ऑमलेट ठाहिण लाइ 2 अंडा खपनि। ऐं सोचे रहिया अंडा हिकिड़ो नज़र पियो अचे, पर ॿियो बि मूं ऐड कयो हो। 1/2 टीस्पून चिकन पाउडर, 1/2 टीस्पून अदरक पाउडर, 1/2 टीस्पून अनियन पाउडर, 1/2 टीस्पून लहसुन पाउडर, 1/2 टीस्पून रेड चिली, 1/4 टीस्पून लूण, 1/4 टीस्पून जीरा, 1/2 टीस्पून गरम मसाला, 2 साई मिर्च कटे ऐड कयो। हाणे चङी तरह मिक्स करो। ही ऑमलेट मज़ेदार थिए थो। ऐं ठाहे बेक करे ॾिसिजो। पिज़्ज़ा पैन खे थोरो 1 टीस्पून ऑयल लॻायो। फैलाए छॾोसि ऑयल खे। 2 आलू कटे स्लाइस करे मथां रखोसि, जीअं ही रखी वञनि पिया। ही ऑमलेट ॿारनि खे लंच बॉक्स में ठाहे ॾिजो। ऐं ठाहिजो, महिमान खे ठाहे खाराइजो। तारीफ़ बटियल हूंदो। मथां थोरो लूणु छिड़कोसि, थोरो थोरो छिड़कजोसि। मथां हाणे ऑमलेट अंडो ऐड कयोसि ऑमलेट ठाहिण लाइ। ऑमलेट ते आलूअनि ते अंडो लॻी वियो आहे। 5 मिंट लाइ कढ़ाई खे गरम करो। ऐं ओवन में बि ठाहे सघो था। को सांचा या प्लेट स्टैंड वग़ैरह कढ़ाई में रखो। हाणे पिज़्ज़ा पैन मथां रखोसि। ढक लॻाए लो फ्लेम ते 3 मिंट लाइ कुक कयोसि। बिल्कुलु लो फ्लेम हुजे। ही ऑमलेट ज़रूरु ट्राए कजो ऐं ॿुधाइजो कि तव्हांखे कीअं लॻो। वाओ, मज़ेदार ऑमलेट तयारु आहे असांजो। हाणे कढ़ाई मां पैन खे कढो ॿाहिरि। छुरी जी मदद सां साइडनि खे थोरो अलॻि कयो। अव्हांजी चॉइस आहे पूरो पेश करणु चाहियो या कट लॻाए पोइ। वीडियो वणेव त प्लीज़ लाइक सब्सक्राइब कजो। पूरी वीडियो ॾिसण लाइ थैंक यू।